ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु, थ्व खः नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडिया प्रालिया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। थौंया ज्याझ्वलय् जितः प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु पासा सराना नापनापं रुसापाखें। ज्याझ्वः न्ह्याकेगु झ्वलय् सडक विस्तार नापनापं फास्ट ट्र्याकया नामय् नेवाः बस्ती दुने जुयाच्वंगु दमनया विषयसं सः तया वयाच्वनादीम्ह झी मिसा नेत्री अर्थात् झी नेवाः अभियन्ता विद्या श्रेष्ठजुयात थौं झीसं ज्याकुथि हजुर पाँखथं ब्वना तयागु दु। वय्कः टेकु येँलय् च्वनादीगु खः। अथे जुयाः वय्कः नाप थौं झीसं थीथी विषयसं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। विद्याजु, छितः लसकुस दु झी मिसा ज्याझ्वलय्। यक्व यक्व सुभाय् मिसा ज्याझ्वः नेवाः एफएमयात, अथे ज्याझ्वः न्ह्याकामि अनिता केंयात नं यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, दकलय् न्हापां ला छिगु थ्व उलि व्यस्त इलय् नं थन तक झायादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। अले आः दकलय् न्हापां छिगु पति आः थ्व म्हसीका, झी नां जक सिला कन्हय् पति, ला? हजुर। वया ज्या चाहिँ आखुनि म्हसीका छकः बियादिसँ ले। ज्वजलपा, सकल ज्याझ्वः न्यनाच्वंपिं दाजुकिजा तःकेहेँपिन्त, जि विद्या श्रेष्ठ, जिगु पति ज्या चाहिँ जि आइएलटिएस ब्वंकेगु खः, जि छगू शिक्षक हे खः। अले अथे चाहिँ जि हलिं नेवाः मिसा गुथि, यानि कि होल नेवाः गुथि दु, जिगु मिस्तय्गु पति, होल नेवाः गुथि धायेबलय् झी समग्र नेवाःतय्गु चाहिँ छप्पँ छति यायेगु पति, अले झी चाहिँ उकी नं चाहिँ गय् याना जुल सिप विकास याना यंकेगु, अले चाहिँ झी इकोनोमिकली नं स्ट्रङ जुइमाः धइगु चाहिँ आजु ज्वनाः चाहिँ हलिं नेवाः गुथि चाहिँ स्थापना जूगु खः। उकी मिसा कवःया जि चाहिँ संयोजक नं खः। हजुर। अले अथे यानाः चाहिँ झी उपत्यका व्यापी सडक विस्तार पीडित संघर्ष समिति थ्व धायेबलय् झी थ्व उपत्यकालय् चाहिँ झीगु कल्चर, हेरिटेज, ट्रेडिसनयात चाहिँ विनाश यानाः झीत थन विस्थापन यायेगु पति जुन थ्व विकासया नामं विनाश हइच्वंगु दु, थुकिया विरुद्ध चाहिँ झी विशेष यानाः उपत्यकाया हकय् झी थन च्वंपिं मूलवासी, रैथाने आदिवासीतय्त चाहिँ बिना मुआब्जा, बिना क्षतिपूर्ति हे झीगु सिभिलाइजेसन हे, झीगु पति संस्कृति, झीगु पहिचान मेटे यायेगु पति डेभलपमेन्ट अग्रेसन वइच्वंगु दु सरकारया, उकिया विरुद्ध जिमिसं आन्दोलन यानाच्वनागु दु। उकिया लागि चाहिँ उकी चाहिँ जि छगू कोषाध्यक्षया पति चाहिँ ज्या यानाच्वनागु दु। अले अथे यानाः चाहिँ जि नुवाकोट जेसिस, थ्व जेसिस धायेबलय् चाहिँ झी युवातय्त, 18 निसें 40 वर्षतय् युवातय्त चाहिँ समग्र रूपं चाहिँ लिडरसिप डेभलपमेन्ट यायेगु पति छगू संस्था दु। उकी चाहिँ जि संस्थापक अध्यक्ष जुयाः चाहिँ आः यानाच्वनागु दु। थुलि हे धाये, सुभाय्। हजुर। धायेबलय् चाहिँ छि थीथी संस्थालय् चाहिँ आबद्ध जुयाः छगू झी मिसा जुयाः नं छगू नेतृ रूपं चाहिँ अभियन्ताया रूपं छगू न्ह्यवाना जुयादीगु जुल धायेमाल। हजुर। हजुर। अले धायेबलय् आः थौं छिसं चाहिँ थौंकन्हय् जुन झी नेवाः बस्ती, झी स्वनिगः दुनेलय् जुयाच्वंगु घटना विशेषयात आखनं चाहिँ आवाज उठे यानाच्वनादीगु दु। धायेबलय् थुके चाहिँ थौंकन्हय् छुके व्यस्त जुयाच्वनादीगु दु? थौंकन्हय् चाहिँ विशेषतः यानाः झी नेवाः विस्थापन, थ्व उपत्यका येँ, यल, ख्वप लगायत थीथी थासय् चाहिँ झी चाहिँ छगू अन्तिम पुस्ताया रूपं कयाच्वनागु दु। आः झी मिजंत जक मखु, झी बच्छि सर्गः धाके जूपिं झी मिस्तय्सं नं उलि हे प्रत्येक थःगु पहिचान व अस्तित्वया लडाइँलय् झीसं नं सहभागी जुइमाः धयाः चाहिँ झी एक्टिभली पार्टिसिपेसन नं यानाच्वनागु दु। थुकिया लागि चाहिँ झी खोकना बुंगमती जुल, थ्व पाँच पाँच वटा चाहिँ fast track, smart city, high tension line, outer ring road, थुकिं यानाः चाहिँ झीगु खोकना चाहिँ जुइत्यंगु 3000 वर्षया पति चाहिँ झीगु नेवाः सिभिलाइजेसन चाहिँ बीजारोपण जूगु थाय् खः खोकना। झीगु कला संस्कृतिया रूपं जुल, झीगु जीवन्त, झीगु पति जीवन पद्धति गुथि स्यंकेगु पति चाहिँ जुन सरकारं वइच्वंगु दु, थ्व लगायत चाहिँ झीगु आः चाहिँ झीसं विशेष यानाः चाहिँ थ्व चाहिँ झीगु चाहिँ पहिचान व अस्तित्वया लडाइँ चाहिँ ल्वानाच्वनागु दु। थ्व झीगु तःधंगु लडाइँ खः, छाय्धाःसा छकः झीगु नेपाः भाषा मदये धुंकल, झी भाषा चाहिँ मदये धुंकल, झी इकोनोमिकली डाउन जुइ धुंकल, अथे यानाः झीत दकलय् माःगु झीगु भूमि सम्बन्धी अधिकार, ल्यान्ड, टेरिटोरी एन्ड रिसोर्सेस, थ्व सम्बन्धी झी आदिवासी जनजाति जूगुलिं झी उपत्यकाय् झीगु थुलिमछि हक अधिकार दु। थ्व हक अधिकार चाहिँ झीत चाहिँ थ्व कोलोनाइजर सरकारं चाहिँ लुटे यानाच्वंगु अवस्था दु। थ्व अवस्थाया चाहिँ विरोधया रूपं चाहिँ आः चाहिँ झीसं आन्दोलन चाहिँ न्ह्याकाच्वनागु दु थीथी थासं चाहिँ। हजुर। आः धायेबलय् थीथी थासं धायेबलय् थौंकन्हय् विशेषं, थौंकन्हय् हालसालय् चाहिँ आखन चाहिँ छुके चाहिँ उकिया लागि चाहिँ जुयाच्वनादीगु दु? आः हालसालय् चाहिँ झीसं बालाजुइ जुयाच्वंगु गैर न्यायिक रूपं चाहिँ झीगु 39 झी नेवाःतय् पति, अन च्वंपिं स्वबासीतय् पति छेँ चाहिँ उठेबास लगे याःगु दु। 39 वटा। 39, हजुर, 39 धइबलय् यक्व खः नि मला। धायेबलय् झी 39 महिला डाइरेक्ट इम्प्याक्ट जुल। हजुर। वय्कःपिन्त चाहिँ झीगु थुलिमछि मेन्टली नं टर्चर जूगु दु मला, थीथी थासं। जबकि बालाजुया केसय् ला झी सर्वोच्चं अन्तरिम आदेश चाहिँ बियातःगु दु नि, याये मते, नभट्काउनु, नयाये, बिना मुआब्जा। अझ सडकया पति संघर्षं चाहिँ झीसं विभिन्न चाहिँ हक अधिकार चाहिँ झी पेपरय् जक दत झीत। सर्वोच्च अदालतं चाहिँ सुं नं थन आदिवासी मूलवासी स्वबासीतय्त चाहिँ विस्थापन यायेसें पहिला मला विकास याये दु, तर झी चाहिँ झीगु कला संस्कृति व झीत विस्थापन जुइगु पति चाहिँ विकास चाहिँ याये मरु। अले अथे यानाः छुं नं विकास यायेत चाहिँ एक्विजिसन, यानि कि छिसं चाहिँ अधिग्रहण यायेमाल। जनतातय् ला छिसं फोकटं कायेगु ला मखु नि। जनतातय्सं थःगु ला हि यानाः गय् यानाः छेँ छकूचा दय्की, जग्गा भतिचा न्याइ। थ्व चाहिँ झीगु बालाजुइ चाहिँ सरकारं अतिक्रमणकारी हिसाबं चाहिँ गुण्डा लगे यानाः चाहिँ जुन वय्कःपिन्त चाहिँ घरबार विहीन सुकुम्बासी याःगु दु आःया अवस्था। जबकि सुकुम्बासीतय्त चाहिँ उपत्यकाय् च्वंपिं सुकुम्बासीतय्त 4 आना, 6 आना जग्गा ब्यु धयाः धाल धाःसा नि थन च्वंपिं झी स्वबासीतय्त, बालाजुइ च्वंपिं 39 घर स्वबासीतय्त चाहिँ थ्व अन्यायपूर्ण अत्याचार तरिकां चाहिँ बिना मुआब्जा, बिना क्षतिपूर्ति वय्कःपिन्त विस्थापन यायेगु पति जुन थ्व योजना यानाच्वंगु दु, विस्थापित हे जुइ धुंकल वय्कःपिं। अन च्वंगु पति झी आः मन्त्रीज्यूपिसं नं न कानुन माने यानाच्वंगु दु, न संविधान माने यानाच्वंगु दु, न मानवता स्वयाच्वंगु दु। थपाय्सकं अन्याय अत्याचार यानाः चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ थौं विस्थापन यानाः वय्कःपिनिगु स्थिति यक्व मनूत ला झीसं सुसाइड याये धुंकल, मला वय्कः गुलि झी ज्येष्ठ नागरिकत बिते जुइ धुंकल। थपाय्सकं वय्कःपिन्त जुन टर्चर ब्यूगु पति, मेन्टली झी ह्यारेस याःगु पति ज्या जुयाच्वंगु दु, उकिया चाहिँ झीसं विरुद्ध चाहिँ वय्कःपिन्त गय् यानाः चाहिँ न्याय बी फइ ले धयाः चाहिँ झी आः चाहिँ थ्व मुभमेन्ट चाहिँ लगे जुयाच्वनागु दु का। हजुर, हजुर। आः धायेबलय् चाहिँ बालाजु क्षेत्रलय् चाहिँ अनपिं चाहिँ आः उठेबासय् लगे जुल धायेमाल नि, छगू सुकुम्बासीया रूपं हे अनपिं ला छगू घरबार विहीन हे जुयाच्वंगु पति अवस्था जुल धायेबलय्। आः जस्तै कि आखिरमिसं छगू अनपिन्त छगू हःपाः बीया लागि, अनपिनिगु लागि चाहिँ छगू उत्थानया लागि चाहिँ जुन पहल यानाच्वनादिल। अले आः उकिया पति प्रोसेस चाहिँ गय् जुयाच्वंगु दु, उकिया लागि चाहिँ आः अन चाहिँ इमिसं चाहिँ व हक अधिकार पाये जुइ थें च्वं कि जुइ मखु थें च्वं, गय् पति प्रोसेस जुयाच्वंगु दु? आः जिपिं ला एकदमै पोजिटिभ, हक अधिकार धइगु सुं नं सुनां लुटे याये फइ हे मखु, मला। थ्व चाहिँ छगू चाहिँ एकदम युनिभर्सल ट्रुथ खः, छाय्कि थ्व चाहिँ कानुनी रूपं व सरकार गैर कानुनी रूपं गुण्डा टाइपं वल, मला अतिक्रमण त टेररिस्ट टाइपं वल। धायेबलय् आः झीसं झीगु गय् अवस्थालय् झीसं कानुन रूपं ज्या या, संविधान रूपं ज्या या, कानुन माने या, न्याय ब्यु धयाः झी ला सडकय् न्हिच्छि न्हिच्छि वइच्वनेमाःगु पति अवस्था जू, थ्व गय् दयनीय अवस्थालय् देशया पति। मला, तर झीसं चाहिँ थ्व झीगु पति चाहिँ मुभमेन्ट, झीसं वय्कःपिन्त जुन 39 घरधुरीत चाहिँ स्वबासीतय्त धायेबलय् झी 70 साल न्हापांनिसें जग्गायात तिरो तिरे यानाः, मला, सरकारं यदि वय्कःपिं सुकुम्बासी खःसा छाय् तिरो काल ले? मला, वय्कःपिन्त छाय् दक्व सुविधा बिया, वय्कःपिं थन झी येँय् च्वंपिं, येँया पति, येँ यल ख्वप झी स्वनिगःया हक हे ला झी नेवाः धइगु थन झीपिं आदिवासी खः। झी गुबलें नं गरिब जुइ फइ, तर झी सुकुम्बासी गुबलें नं जुइ मखु। सो वय्कःपिं स्वबासीतय्त चाहिँ झीसं कानुन रूपं नं त्यानाच्वंगु दु। झीसं थ्व अधिकार वय्कःपिन्त पुनर्स्थापना गय् यानाः जुल याना त्वःतेगु, थुके चाहिँ जिपिं लगे जुयाच्वंगु दु। छाय्कि वय्कःपिं न्यायसंगत नं खः, संविधानं नं ब्यूगु पति खः, सर्वोच्च अदालतं नवाये धुंकल कि वय्कःपिन्त बिना मुआब्जा, बिना क्षतिपूर्ति चाहिँ वय्कःपिन्त अनं चाहिँ हटे याये दइ मखु, तर हटे चाहिँ याये धुंकूगु अवस्था जू का। थन तक कि झी गाईजात्राबलय् नं, मला झी छगू चाडपर्व मनय् यानाच्वंबलय् गय् यानाः चाहिँ पृथ्वीनारायण शाहं उपत्यकायात इन्द्रजात्राबलय् चाहिँ आक्रमण यात नि, व हे ठ्याक्क व हे शैलीं हानं थ्व कोलोनाइजर सरकारत दु नि, अथे यानाः वयाः चाहिँ निगू बाकी दुगु छेँयात नं झी भीमदेव श्रेष्ठ धाःम्हय्सित वय्कःया ला झन पुर्जाय् दुगु छेँयात नं झी डोजर लगे यानाः धुजा धुजा यानाः चाहिँ थथे चाहिँ याःगु अवस्था दु धायेबलय् मनूतय्त गुलि जक पीडा बियाच्वंगु ले, मला। ज्या मदये धुंकल, खँ मदये धुंकल, व्यवसाय ला मन्त मन्त, मिस्तय्त ला झन थुलि दुःख दु कि मिस्तय् न छेँ स्वयेगु, मला, न छेँ चाहिँ ज्या यायेगु कि आन्दोलनय् वनेगु कि, मला, वय्कःपिन्त ला झी ज्वनाः पुलिस फोर्स लगे यानाः, मला, वय्कःपिन्त कुनाः, थुके थुलि तक कि व गाईजात्राया दिनय् नं, मला, वय्कःपिन्त चाहिँ झी आन्दोलन, झी अभियन्तातय्त नं, सुमन सायमि लगायत झी अभियन्तातय्त नं कुनाः हे व छेँ थुना त्वःतल। थपाय्सकं अन्याय अत्याचार यानाच्वंगु दु। न कानुन माने, न संविधान माने, न अदालतया खँ मन्यं धायेबलय् माथिको आदेश धयाः वइ छु। माथिको आदेश धाःगु छु ले? मला, थन जनता चाहिँ छु सार्वभौम सत्ता सम्पन्न धयाः धाइ, लोकतन्त्र वये धुंकल, थ्व लोकतन्त्र ला जियो यान गणतन्त्र पो वइच्वंगु दु ले। मला, गणतन्त्र। थ्व चाहिँ थुकिया लागि जिमिसं चाहिँ सरकारयात नं झी सुंक च्वन कि अन्याय यायेगु पाप खःसा अन्याय सह यानाच्वनेगु नं झन महापाप खः। थ्व महापाप चाहिँ झीसं गेना पुण्यलय् बदले यायेगु धयाः चाहिँ झी लगे जुयाच्वनागु दु का। हजुर। धायेबलय् आः अनपिं चाहिँ छगू उठिबासयागु पति रूपं हे अन न्ह्यःने वःबलय् ला, हजुर। थ्व चिकुलायागु पति समय, हजुर। एक त कोरोनायागु पति समयलय् नं, हजुर। च्वनेगु पति थाय् मन्त, नयेगु त्वनेगु पति मजुल, मस्तय् लागि, मिस्तय् लागि, हजुर। हरेक आः ज्येष्ठ नागरिकपिन्सं कयाः हरेक स्तरय् चाहिँ एकदमै यातना जुयाच्वं, एकदमै थाकुगु पति अवस्था जुयाच्वं। हजुर। अले आः जस्तै कि आखनपिन्त उखुन्हु खना, झी मिसपिन्सं नं एकदम आवाज उठे याना, हरेक चिज थासं थासय् नं, हजुर। झी नेवाःपिन्सं अनपिन्त हःपाः बीगु लागि याना झायादीगु नं खना जिं। हजुर। धायेबलय् चाहिँ जस्तै कि बांलाः जुइगु पति घटना विशेष गन गन चाहिँ झी नेवाःतय्सं चाहिँ अनपिन्त चाहिँ छगू हःपाः बीगु लागि झायादीगु खना थें च्वं। थ्व थौंकन्हय् चाहिँ झीगु पति आन्दोलनं चाहिँ छगू न्हूगु पति रूप नं काःगु दु। हःपाः बीत झी नेवाः समुदायले चाहिँ आः चाहिँ एकदम अग्रेसिभ रूपं वय्कःपिं झीसं आह्वान हे यायेम्वाः स्फूर्त रूपं चाहिँ वइच्वंगु पति अवस्था दु। विशेषतः महिलाया नं खँ ल्हायेबलय् थीथी थासं येँ यल ख्वप जक मखु, पिने नं विदेशं नं झीत अपाय्सकं हे हःपाः बियाच्वंगु दु। वय्कःपिं अनलाइन वया जुल ला, मला ज्ञापन पत्रत बिया जुल ला, झीसं चाहिँ थीथी थासं सहयोग वःगु दु। जस्तै आः थ्व बालाजु चाहिँ छगू सिम्बोलिक छगू जुल का, मला। थ्व बालाजु जस्तो खोकना जुल, येँ यल ख्वप ला दइ दत का, झी जलय् च्वंपिं, झी उपत्यका व्यापी सडक पीडित संघर्ष समितिया चाहिँ 32 वटा कचात दु। वय्कः जुल, हलिं नेवाः गुथिपिं जुल, अथे यानाः चाहिँ झी नेवाः जागरण मञ्चतनिसें कयाः नेवाः राजनैतिक अभियान चाहिँ झी थीथी थासय् यक्व अभियानत दु आः। वय्कःपिं चाहिँ दक्व चाहिँ मज्जां चाहिँ हःपाः बीत चाहिँ झायादी दु। उकिया लागि चाहिँ झीगु थ्व जुन जागरण वःगु दु, थ्व चाहिँ जागरणयात झीसं न्ह्याबलें नं म्वाकातयेमाः। मिसा मिजं मखु, थौंकन्हय् ला मिस्तय् नं झीगु दु नि, यक्व पार्टिसिपेसन दु छु आन्दोलनय् ला। का बुढीपिं, अझ छिं उखुन्हु बालाजु आन्दोलनय् बुढीपिं, वय्कःपिं पीडित नं खः, पीडित जक मखु, मेपिं नं झायादिल। हःपाः बीत छाय् झायादिल धाःसा, ए, आः थ्व धयागु ला झीगु अस्तित्व लडाइँ खः नि। झी अस्तित्व पहिचान मन्त कि ला झी डाइनोसर गय् यानाः विलीन जुइ नि, झी अथे जुइ छु। झी थन धाइपिं, थन झी नेवाःत धाइपिं, झीगु स्वनिगः, झीगु लागि चाहिँ छगू थ्व भूमि जक मखु छु, झीगु छगू मां हे खः छु। झीसं व मां कला, संस्कृति, सम्पदा गय् यानाः बचय् यायेगु ले, झी गय् यानाः बचय् जुइगु ले, थ्व झी धइगु पति छिं झी मिसा धयाः नं तयादिल नि छु। हजुर, थ्व एकदमै, like, such a inspirational word for me, like, you know, when I heard झी, थ्व जुल कि चाहिँ छु जुल धाःसा, ओके, झी ला याकःचा मखु खनी का, छ जि धइगु मखु, झी धाइबलय् छप्पँ छधी जुयाः चाहिँ थ्व जुन रूपं चाहिँ हःपाः बियागु छु, वय्कःपिन्त सकसित नं चाहिँ जि दुनुगलंनिसें सुभाय् नं बियाच्वना। हानं हानं चाहिँ झीसं थ्व अन्याय अत्याचार, थ्व झीगु अस्तित्व लडाइँलय् जब तक झीगु अस्तित्व पहिचान इस्टाब्लिस जुइ मखु, उबलय् तक अन्तिम लडाइँलय् नं हःपाः बी धयाः चाहिँ जिं मनंनिसें चाहिँ वय्कःपिन्त इनाप नं यानाच्वना। अले जिं चाहिँ एकदमै थःत चाहिँ विश्वास दु कि वय्कःपिं झायादी। विशेषतः आः युवात, जुन युवालय् जुन जस्तै मिसा जागरण जुल, मिजंत जुल, दक्व युवात चाहिँ संगठित जुयाः वइच्वंगु दु छु हःपाः बीत। उकिया लागि थ्व हःपाः झीगु अन्तिम पुस्ता खः झी, झीसं थ्व हःपाः यानाः गय् जुयाः संगठित जुयाः हलिंन्यंक झी समग्र नेवाःत, दक्व नेपालीत हे, थ्व नेवाःतय् जक खँ मखु, झी नेवाःत उपत्यका बचय् जूसा पं समग्र नेपाल बचय् जुइ ले। मखु ला, झीगु हक अधिकार धइगु यक्व दु छु। हक अधिकार छेँ नं झी समग्र छगू मानवताया हिसाबं स्वयेबलय् चाहिँ एकदमै बांलानाच्वंगु दु छु। नेवाः जक मखु, गैर नेवाःतय्सं नं झीत उत्तिकै साथ बियाच्वंगु दु, उपत्यकाय् च्वंपिं रैथानेतय्सं। अले पिने जुल, विदेशय् च्वंपिं थीथी, जस्तै वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनत दु, झी इजरायलय् च्वंपिं किजा भाजुपिं दु, वय्कःपिन्सं दक्व दक्वस्यां नं चाहिँ हःपाः ब्यूगुलिं चाहिँ थ्व झीगु पति जुन आः अस्तित्वया पहिचानया लडाइँ खः, थ्व झीसं चाहिँ आः थन रोके याये मज्यू। जब तक झीगु पति चाहिँ डेस्टिनेसन दइ मखु, थ्यनी मखु, तब तक चाहिँ झीसं इक्वल्ली र स्ट्रङली चाहिँ झी आः चाहिँ ल्वाये बाकि दनि, झीगु हक अधिकार काये बाकि दनि धयाः चाहिँ जि मनंतुनाच्वना। हजुर। विद्याजु, छिनाप पलख लिपा हानं झीसं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। विद्याजु, हजुर। थौं आः झीसं, आः थौंकन्हय् हालसालय् जुयाच्वंगु बालाजुया पति विशेष झीसं खँ ल्हानाच्वनागु जुल धाःसा, हजुर। छुं दिं न्ह्यः खोकनाया पति विषयलय् नं आखन भतिचा न्ह्यःने झायादीगु नं जिं यक्व हे खना। हजुर। अय्‌जुयाः थ्व खोकनाया विषयलय् थ्व फास्ट ट्र्याकया जुन खँ वयाच्वंगु दु। हजुर। खास वास्तवय् थुकिया पति चाहिँ छु खः, थुकिया विषयलय् छुं तयादी ला छिसं? हजुर, सुभाय्। झीसं चाहिँ नर्मली छु चाहिँ थुइके माल धाःसा, मला, विभिन्न प्रोजेक्टत वइच्वंगु दु, मला, सो कल्ड झीगु नेसनल प्राइडया पति प्रोजेक्ट धयाः वल का। थ्व न्ह्याक्व प्रोजेक्टत वःसां नि, झीत चाहिँ थन विस्थापन यायेगु पति, झीत थन गय् यानाः स्यानाछ्वयेगु, गय् यानाः पितिनाछ्वयेगु, झीगु भूमि गय् यानाः कायेगु ले, मला, झीत गय् यानाः थ्व भूमि विहीन यानाः चाहिँ छ्वयेगु ले, छकः भूमि मदये धुंकल ला झी कला, भाषा, संस्कृति, सम्पदा, ज्या, नयेगु, त्वनेगु, छेँ, बुँ छुं हे दइ मखु छु। थ्व हिसाबं चाहिँ खोकनाय् वइच्वंगु दु। झीसं चाहिँ थ्व छौ चाहिँ थ्व पाटो नं चाहिँ झीसं स्वयेमाल। अले मेगु पाटो चाहिँ न्यागू न्यागू प्रोजेक्ट, अझ आः हानं न्यनाच्वना न्हय्‌गू प्रोजेक्ट क्वय्‌त्यंगु दु का। मला, fast track, smart city, outer ring road, high tension line, थ्व विभिन्न चाहिँ थ्व उर्वरा भूमि, जबकि खोकनाय् दु का मला। हजुर। छि खोकनाय् न्यागू खु न्हय्‌गूपति नेसनल प्राइडयुपति चाहिँ छि डेभलपमेन्ट यायेबलय् सुइत फाइदा जुइ ले, थ्व नं छकः झीसं स्वयेमाल का। विकास सुयु लागि धया, थ्व विकासयुपति चाहिँ परिभाषायात चाहिँ झीसं पुनः परिभाषित यायेगु चाहिँ थ्व एकदमै जरुरी दु। झी नेपाल ला नि कृषि प्रधान देश खः धया चाहिँ झी मचाबलेंनिसें ब्वनाच्वनागु आः नं व हे दु किताबय्। जबकि झीत उर्वरा भूमि गुलि दु ले थन नेपालय् मला। खोकना धयुपति छौ झीउपति देवभूमि खः छु। थ्व जक मखु, झीउ नेवाः सिभिलाइजेसन, नेवाः अस्तित्व सुरु जूगु भूमि खः व। उकियुपति महत्व अलग्गै दु। विभिन्न नेतातय्‌सं धाइ, स्विजरल्यान्ड दय्‌के, छु दय्‌के, अमेरिका दय्‌के, फलाना ढिस्काना दय्‌के धाइ। तर निगू निगू स्वंगू स्वंगू स्विजरल्यान्ड अयो धइगु छु यात ले? झीसं नेपाःयात झी नेपाः हे दय्‌के नु ले। व खोकनाया उर्वरा भूमिलय् चाहिँ मिखा तइतः बांमलाःगु मिखा तःपति कुनजरं स्वइच्वंगु दु। थ्व खोकना जिं धाये देवभूमि नं खः, वसें उर्वरा भूमि नं खः मला। जबकि सरकारं धाइ, भूमि चाहिँ खालि याये मज्यू, गन गन, छु, गन गन जग्गा खालि दु, अन अन उत्पादन यायेमाः धाइ। जबकि व खोकनाय् उलिमछि उत्पादन यायेगुपति छिं स्वइदिसँ, स्विजरल्यान्ड ला उके न्ह्यःने छुं नि छु जुइ का मला। जिपिं आन्दोलन व आन्दोलन न्ह्यः गुलि वना। अन स्वयेबलय् झीत गुलि आनन्द व चारैतिर हराभरा दु मला। जबकि झी इन्भाइरोमेन्ट डिफोरेस्टेसन, अफोरेस्टेसनयु खँ ल्हाइ मला। झीसं ओहो जंगल विनाश जुल, हरियाली मन्त धाइ, अन हरियाली स्वइदिसँ गुलि बांला, अन इन्भाइरोमेन्ट स्वइदिसँ गुलि बांला, अन खुसी लः, हावापानी हे थुलि बांला का, हिरा मोती छिं ध्यबां हे बियां न्याये थाइ मरु का। अयं थाय् छिं नं लँ हे लँ दय्‌का व दक्व विनाश याना व जग्गायु जक विनाश मखु, व झीसं मेउपति आस्पेक्टं स्वयेबलय् चाहिँ व झीउपति पुरा सिभिलाइजेसन, झीउ सभ्यता, नेवाः सभ्यता हे विनाश खः। नेवाःयु पहिचानयु हे विनाश खः। झीसं चाहिँ थ्व आस्पेक्टं स्वइच्वनु दु। वय्‌कःपिन्त कि जबकि वय्‌कःपिनिगु मूल इकोनोमिक याउ धयुपति हे रिसोर्सेस धयुपति हे व छौ जग्गा खः, ल्यान्ड खः। जहाँ कि वय्‌कःपिनिगु ज्या धयु हे छु, अन पिल, नल, तरकारी मिल, खेती यात। वय्‌कःपिनिगु मिस्तय् स्यू का, यक्व स्यू मिस्त, मिजंत ला मेमेगु नं ज्या दु, तर मिस्तय्‌पति चाहिँ 100% ज्या धयु चाहिँ खेती खः। छु खेतीपाती याना चाहिँ एग्रिकल्चरलय् टोटली डिपेन्डेन्ट खः। जब छम्ह मिसा, झी मिसा मिजंयुपति चाहिँ खँ ल्हानाच्वनीबलय्, we both are two wheels of a cart धाइ, मला झी चाहिँ दुईटा चाहिँ पाङ्रा खः, छौ पाङ्रा एक्सिडेन्ट जुल कि छौ ला खच्याक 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 याना वनी जुइ जुल मला। व हिसाबं नं स्वयेबलय् मिस्तय्‌पति चाहिँ पर्सपेक्टिभं स्वयेबलय् वय्‌कःपिन्त यक्व तःधंगु हे दुःख दु छु। वय्‌कःपिं न्हाले छेँ दक्व ज्या याना नं, बुँइ ज्या याना नं, मला थ्व हिसाबं चाहिँ वय्‌कःपिं बुँइत चाहिँ छौ थौ परिवार, छौ छेँयु रूपं, छौ आत्मायु रूपं चाहिँ वय्‌कःपिन्सं काइदिउ का। धाइबलय् सुं मनूयु, सुं मिसायु चाहिँ छौ आत्मा सित कि चाहिँ छु जुइ ले मला, वयु चाहिँ अवस्था चाहिँ खोकनाय् वइच्वंगु दु। थ्व खोकनाय् चाहिँ छि पुरा हे डिमोलिस, पुरा हे छि जु व फर्टाइल ल्यान्ड्स जुल, व जक मखु कि अन सिभिलाइजेसन निसें कया, छि इन्भाइरोमेन्ट निसें कया, सरकारं छुं हे स्वउ मरु छु, अन खालि लँ जक, लँ जक दय्‌क्यु जक स्वया, लँ जक दय्‌का ला विकास जुइ मखु नि, मखुला। लँ दय्‌क्यु चाहिँ छौ बहाना जक खः, तर झीत चाहिँ नेवाः विस्थापन व झीउ सभ्यता मासे याउपति चाहिँ सरकारयु एकदम चाहना खः थ्व खोकनायु विषयलय्। जबकि झी असार 15 का, मला दक्वल्यां नं गामय् गामय् निसें दक्वस्यां ओहो वा पिया, झ्याली पिटे याना, हिलो दिवस, धान दिवस यात धाइ का। व धान दिवस मनय् यानाच्वंबलय् जिपिं 15 गते ला अन वा पिउ नु खः नि। जबकि व जग्गा ला थःपति निजी जग्गा खः। मला उबलय् चाहिँ सगोल रूपं चाहिँ वा पिउबलय् अन ला छि प्रशासन, पुलिस प्रशासन ला एकदम बल ला प्रयोग यात। थःपति अधिकार दु, थःपति भूमिलय् चाहिँ थःम्हं ज्या याना नये मरु, रोके दु धायेबलय् व गय्‌म्हपति सरकार खः ले? व झीउ सरकार ला पक्का खः हे मखु। मला थ्व बाहुनवादयुपति सरकार खः। हजुर। बाहुन पासापिनिगु जिं विरोध मयाना। बाहुनवादयुपति व जुन दुने जुन वाद दु नि, कर्पिनि लुटे याना नयेगु, कर्पिनि स्यंका नयेगु, कर्पिनि स्याना नयेगु, कर्पिनि स्याना सत्तालय् वनेगु, कुर्सी चाहिँ मोह यायेगु, सिट आरे घटे तक नं कुर्सी ज्वना वनेगु, पावर ज्वना वनेगु, ध्यबा ज्वना वनेगु, हजुर। थः छम्हय्‌सित जक स्वयेगु, थ्व वादयुपति जिमिसं विरोध यानाच्वनागु छु। थ्व वाद एकदम हाबी जूलिं थ्व खोकनायात चाहिँ थ्व थिमिसं चाहिँ मिखा लगे यानाच्वंगु दु। थ्व मिखायात आः गय् याना झीसं धाइ नि मचा मचाले थ्व मिखायात लिकया याना गुच्चा म्हिता यायेमाः धाइ। अथे यायेमाल, झी नं पिहां वयेमाल। मिजंत जक मखु, ए बाबा, मिस्त नं पिहां वयेमाल। छिपिं पिहां झाये मफुसां छेँय् छेँय् नं, टोल टोलं, ननि ननि, चुक चुकं नं सः थ्वय्‌केमाल। थ्व झीउ खोकनायु मिस्तय् जक विषय मखु, थ्व झीउ समग्र नेवाः मिस्तय्, थ्व समग्र नेपाली मिस्तय्‌पति विषय खः। थुके झीसं आवाज थ्वय्‌केमाल। थुलि यानाच्वनाबलय् नं झीत हजारौं छि दसौं हजार झी मनूत चाहिँ जम्मा जुयाः अन खोकनाय् चाहिँ छगू न्हूपति तरिकां न्ह्याबलें ल्वाः जक ल्वाइ, तर झी नेवाःत अथे मखु छु। झी थःगुपति हक अधिकारया लागि झी ज्या यानाः नये सःपिं मनूत, ठग यानाः फ्वनाः लुट यानाः नइपिं मखु झी। अय्‌जूगुलिं झीसं असार 20 गते 15 जुल, 20 गते थीथी बलय् चाहिँ झीसं वा पियाः चाहिँ झी थःगुपति जीविका याये माल नि, ज्या यानाः नये माल नि, मला झी ठग यानाः नये मरु नि। अय्‌जुयाः चाहिँ ज्या यानाच्वनाबलय् चाहिँ उबलय् नं पुलिस प्रशासनयुपति चाहिँ एकदमै सरकारं चाहिँ एकदमै छि आर्म फोर्स पुलिस लगे यानाः तक एकदमै दबे यात। व आन्दोलन थुलि जक ग्यानापु कि जि अन लाइभ स्वइच्वनागु दु। जि छम्ह लाइभ खिचे यानाच्वनागु खः। जि चाहिँ ह्युमन राइट्स फ्रन्टलाइन डिफेन्डरया रूपं नं ज्या यानाच्वनागु जुनि। उलि खिचे यानाच्वनाबलय् जबकि जि याकःचा दु। अले जि चाहिँ छु, I was very sure कि मला छम्ह मिजं पुलिसं मिस्तय्‌त दाइ हे मखु। मला छाय्‌कि जिगु मानव अधिकारयु खँ दु, जिगु अन वुमेन राइट्सयु खँ दु, थुलिमछि अधिकार दु। जि ला छाय् ब्वाँय् वनाच्वनु, छि जाब झी उलि मनूत हटे यात, छिं हजारौं पुलिस परिचालन याउ धकाः यो याये माला। जबकि झीउ जग्गाले, थौ जग्गाले थौपट्टि ध्या वा पिया नये मरुपट्टि गयो देश थ्व, गयो नियम, गयो कानुन। मला, थ्व ला झीत एकदम अत्याचार याउ खः नि। झीसं आः गुलि जक थ्व अत्याचार उलि सहे यानाच्वनी उले। मला, झीत ला छि थाय् बाय् छुं नं मरया धुंकल। आः सास भतिचा दु, आः प्वाथय् लात हाने याये धुने धुंकल। मला, आः थ्व झीसं गुलि तक चाहिँ रेसिस्ट याये फइ ले, थ्व चाहिँ याये माउ दु। उबलय् यानाच्वनाबलय् पुलिस प्रशासन वया जितः नं थ्व आर्म फोर्स पुलिसं ल्हाः नल, झी धइपिं ला लाठीचार्ज, लाठीचार्ज जुल अन मला। अले चार्ज जुजुल, जि नं हस्पिटलाइज हे जुल। तर उबलय् चाहिँ जिं चाहिँ गयो फिल याना धाःसा झी मिस्त चाहिँ छाय् थ्व ल्हाः जक नयेत ग्याना जक पिहां मवः खः कि, अय्‌ला मखु, मला। झी उलिमछि नेवाः दाजुकिजा तःकेहेँपिं दु नि, मला। जिं छम्ह ल्हाः नयाच्वंगु, जि छगू सिम्बोलिक जक खः छु, थ्व जितः दाउ मखु। थ्व समग्र झीउपति समुदायत दाउ खः। झी समुदाय पिहां वयेगु कि मवयेगु ले? मला, खोकना झीउ सिधइन, झीउ बालाजु सिधइन, अथे याना चाहिँ झी पुरा उपत्यकाय् सिधये धुंकल धाःसां ज्यू का। ला, छिं झी 2% नं बचे मजुइ धुंकल का। थ्व सडक विस्तारलय् नं छिं स्वइदिसँ, 95% झीउ नेवाः समुदाय लाउ दु। बाँकी 5% थनयापिं रैथाने मूलबासी गैर नेवाःत नं दु। झीसं, झी नेवाःत झीउ लागि जक ल्वानाच्वनु मखु, थ्व समग्र नेपाः देशयु लागि ल्वानाच्वनु दु। छाय् ल्वानाच्वनु धाःसा थ्व नेपाः देशयुपति झीसं खुन पसिना एक याना झीसं कमाइ याइ, छेँ दय्‌की मला। अले सरकार वइ, गन गनय् वइ, हुंकन पहाडय् च्वंम्ह चाहिँ इमिथाय् सिटामोल छगू नये मरु, छु गल्ली गल्ली छपा ध्याचः ध्याचना ल्हाये च्वंच्वं वइ, चप्पल पड्के याना वइ, झीथाय् थन वइ, झी रैथाने ते, ओहो, थिमिना ततःधंगु छेँ दुगु भाइ, थन मिस्त नं ला हाकुपटासी पिया, ओ झझ धाय्‌का न्ह्याउलिं नं मेला मेले वइका, लं नं बांलाक फ्यू, तिसा नं यक्व, थिमित चाहिँ लुटे याये माःका धया खा सोचे याना वइ जुल छु। आः झीसं व मनस्थितित झीसं चाहिँ प्रतिकारयु रूपं लिपा ल्यये माल छु। न्हिच्छि हाकुपटासी पिना जक, अन बाजा साजा थाना जक झझ धाय्‌का जक वना कर्पिन्त क्यं वनी मखु छु। आः झीसं थः वुमेन इम्पावरमेन्ट याना चाहिँ इकोनोमिकली स्ट्रङ जुया झी नं व डिसिजन मेकिङ थासय् थ्यने माल। झी न्हिच्छि व बाजा बजे याना लिङ टिङ लिङ टिङ जुया जक ज्याल मजुल। आः गुबलय् पिहां वये ले, झी पिहां वये माल। थ्व खोकनायु जक विषय मखु, थ्व बालाजुयु विषय मखु, थ्व सडकयु जक विषय मखु, थ्व झीउ पहिचान व अस्तित्व हे मदये धुंकल। उकिया जुनि थ्व अन्तिम पुस्ताया रूपं चाहिँ झीसं थःत याना प्रेजेन्ट यानाच्वना, याना काइच्वना। थ्व एकदम च्यालेन्जिङ मोमेन्ट खः झीउ लागि। उकिं चाहिँ थ्व च्यालेन्जिङ झीसं एक्सेप्ट मयात कि झीसं युद्धय् वन कि स्याइ कि सी। हजुर। छेँय् च्वना हालाच्वन कि ला छि अथें लुजर जुया जुल नि मला। So let's dream big. झीउपति समुदायया लागि चाहिँ आः स्थापना यायेमाः, थुलि हे धाइच्वना का जिं। हजुर। धायेबलय् चाहिँ आखनं धयादी थें याना तुं आः झीसं 2060 सालय् प्रजातन्त्र नं थथे हे उति आन्दोलन हे वल। हजुर। 2046 सालय् नं अजाउ हे आन्दोलन हे वल। हजुर। तर हरेक आन्दोलनय् स्वयेगु खःसा शहीद ला झी अप्वः याना हे चाहिँ मिजंत जक हे जूगु खन। हजुर। तर जुन खोकनायुपति व अवस्थालय् स्वयेगु खःसा, हजुर। यदि व जुन लाठी चार्ज याःबलय् याना तुं, हजुर। भतिचा अझ घाइते जू जूसा ला अन ला मिसा शहीद नं जुइपति छगू अवस्था ला खने दत नि। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ आकनयापति छगू हःपाः नं मेपिं मिसापिं, मेपिं महिला सशक्तिकरण चाहिँ अझ न्ह्यःने वयेमा धयुपति आकनया सोचं चाहिँ अनपिन्त चाहिँ थःम्हेस्यां ल्हाः नःसां नं, हजुर। अझ मेपिं नं वयेमा धयु सोचं चाहिँ आकन चाहिँ न्ह्यानाच्वनादीगु जुल। हजुर, हजुर, डेफिनेटली। छाय्‌कि झीसं चाहिँ छगू छु धाःसा झी मिस्तय् खँ ला खः, मिस्त धाय्‌सा कि झीउ समाजय् का, मला झीउ समग्र नेपालीया खँ ल्हायेबलय् नं छु धाःसा छेँय् ज्या याइम्ह खालि ब्याहा याइ, मचा बुइकी, आखः ब्वनी भतिचा तर्गः जुइ, ल्यासे जुइ, ब्याहा छ्वये, अथे। तर थथे मखु, मला। झीत मेगु नं ला रूपं पुजा यानातःगु दु नि झीउ समुदायं नं, कुमारी माजुया रूपं काइच्वंगु दु, मला। व धइगु ला सिम्बोलिक अफ पावर खः नि। अले भद्रकाली दु, मला। व नं ला छगूपति रूप खः नि महिलातय्। महिलातय् विभिन्न पात्र दु छु। मिजंतसें छुं नं हालतय् मिस्त चाहिँ कम मजू। मिस्त धइगु ला छगू जननी खः छु। झीसं ला छगू जीवन बीम्ह खः नि, मला। झी जीवन बीम्ह धाइपिं गुबलें नं झी क्वय् लाइ मखु छु, झी न्ह्याबलें नं छ्वये, तर आयु जमाना झी बराबर खः। अले बराबर जूलिं चाहिँ मिजंतय्सं चाहिँ न्ह्याबलें न्हिच्छिं जनआन्दोलनय् मिजंतय्सं जक शहीद जुयाः थ्व मखु, झी मिस्तय्सं नं ला छुं याये फु नि मला। मिस्त नेतात नं ला यक्व दु नि झीथाय् थन। जस्तै झी आदरणीय मंगलादेवी सिंह, मंगलादेवी सिंह दु। वय्कलं गुलि सशक्तिकरण यानादिल, कांग्रेसय् वयादिल, झी एमालेपाखें आः यक्व झी मिसापिं दु मला। तर वय्कःपिं झी नं राजनीतिक रूपं न्ह्यःने वये माल आः। झी छु धाइ, ए, राजनीति याये मयः, जि मलाः धाइ मला। व छेँयु ज्या यायेत ला झीसं थ्व कन्सेप्टं झी पिहां वये माल, थ्व स्टेरियोटाइपं चाहिँ पिहां वये माल झी। मला, मिस्तय्सं नं मिजंतय् बराबर अझ वसें अप्वः याये फु नि। छुं जुयाः चाहिँ परिवर्तन हये माःसा मिस्त वये माः, छाय्कि जनसंख्या हिसाबं स्वयादिसँ, बच्छि सर्गःसिं अप्वः झी मिस्त दु। मला, झी मिस्त बच्छि सर्गः दुसिनि झीसं छौ अधिकारयु लागि छकः क्वहां वयादिसँ सा, झी यक्व फरक जुइ छु। आः झी आः वये माः धयु झी समग्र राष्ट्रया लागि वये माल। न्हिच्छिं राष्ट्रपति चाहिँ छम्ह, नां ला वये वये जुल मला, विद्या भण्डारी धया बियादीगु दु। तर वय्कःयात छुं हे यानातःगु मरु छु। झीगु छेँय् नं अथे हे खः। नला नकी झीत गःपतय् दु नि, टिका नकी छु। थापना जक याकी का। थुकिया लागि थुकिं पिहां वये माल नि, राष्ट्रपति नं आँट याये माल नि। मखु ला? अले व आँट मरुम्ह चाहिँ छम्ह राष्ट्रपति जुइ जुयाः छु ज्यालगे जुल? झन ला मिस्तय् ला झन बदनाम जुल। ए, मिस्ततय् ला टक्क अन सजाय याःपट्टि चिज खः, पुजा यानातल, ज्यूसा ठीक, मज्यूसा बेठीक। अधिकार ला ल्यूने जुल। अधिकार ला ल्यूने जुल। व मजिल, उकिया लागि राष्ट्रपति नं आः त वय्कःया लागि नं च्यालेन्ज खः छु व। वय्कः महिला जूलिं मला, वय्कः थापना याःम्ह चाहिँ मखु, जि धात्थें मिसा धइम्ह थथे मखु रे, वय्कलं पिहां वये आँट यायेमाः छु। वय्कलं आँट यानादिसँ, झीसं नं समुदायले जि पहिला वना, छि पहिला वना, झीसं वय्कःयात हःपाः बीका। वय्कलं आःयुपति केस सिनारियो ला, मला झी समग्र देशयुपति भलाइ स्वयेमाल झीसं। स्वयेमाःबलय् राष्ट्रपति वयेमाःगु खः छु। व धात्थें मिसा खःसा वयेमाः धयाः चाहिँ जिं सोचे यानाच्वना का। हजुर। धायेबलय् चाहिँ आखुने बिचारं चाहिँ गुलि नं झीसं युद्ध लडाइँत झीसं स्वइ नि। लडाइँलय् नं सेनापति मदय्कं ला ल्यूने जक सैनिक जक ब्वाँय् वनाः ला मिले मजुल। हजुर, मजुल। धायेबलय् थौंकन्हय् झीपिं चाहिँ सैनिक रूपमा जक ल्यूने जक मखु कि घ्वासा जक बिउ मखु कि न्ह्यःने छौ सेनापति रूपमा चाहिँ न्ह्यःने वयाः चाहिँ झीसं चाहिँ नेतृत्व याये फयेमाः धइगु आखुने सोच जुल। हजुर, खः। थ्व पक्का नं झीसं आः थ्व लिडरसिप कायेमाः छु। मिस्तय्सं लिडरसिप काःबलय् चाहिँ न्ह्याबलें नं बांलाइ। आः थुके धाइच्वंम्ह सायद झी ज्याझ्वः न्यनामिपिन्सं छु धाःसा, अय्सा ला राष्ट्रपति ला विद्या भण्डारी नि गय् धाइ मला। वय्कः चाहिँ यदि जिं वय्कःयात नं हानं नं मला बारम्बार छु फिल याना सा, वय्कः थासय् छुं जिं जूसा, जिं तःधंगु स्टेप थःगु देशयु लागि, भलायु लागि चाहिँ जिं काये धुन जुइ का। परिवर्तनयु लागि जि संवाहक जुइ धुन का। न्ह्याबलें नं युवा जक परिवर्तनको संवाहक धाइ, महिला धइगु झन परिवर्तनयु महासंवाहक खः छु। व चाहिँ प्रुभ याये माल। न्हिच्छिं ल्यूने याना जक मजिल। मला, नां हे स्वयादिसँ ला, मां धाल कि गुलि बांलाः। मला, मां छम्हेस्यां छौ, छु हे छौ जीवन बी छु। व जीवन बीम्हेस्यां ला प्रत्येक दुःख सुख च्यालेन्ज त फेस याना वःगु दु नि। धायेबलय् छुं जुयाः चाहिँ झीसं हःपाः थ्व मिस्तय्त ब्यू खःसा, लिडरसिप चाहिँ प्रधानमन्त्री आयुमा चाहिँ मिस्तय्त यायेगु खःसा, थ्व नेपालयु सिनारियो चेन्ज जुइ। अले अझ झीगु समुदायलय् खनाले विशेष त झीत चाहिँ समुदायं नं झी म्ह्याय्मचा धाइ मखु, न्हाय्मचा धयाः धाइ मला। झी मय्जुपिं, झी ला न्हाय् खः नि मला। धायेबलय् इज्जत खः, व खः छु समुदायया लागि नं झीसं चाहिँ छुं चाहिँ तःजिक आः ज्या याये फुसा मला। कन्हय् कन्हय् झी ला नेवाः समुदायमा म्ह्याय्मचा नं न्हाय्मचा हे धात्थें खः नि। थ्व झीगु समुदाय जक न्हाय् मखु, झीगु देशयु हे विश्वयु हे न्हाय् तइम्ह खः धयाः चाहिँ झीसं प्रुभ याये ज्यू का ला। थुके नं झीसं विशेष त कुतः यायेमाः का। झी मिस्त जक आः कमजोर मजू छु, ज्या ला दक्वसिगु नं दइ मला। झीसं ज्या यायेगु नं समय छुटे यायेमाः। आः अमेरिका, विदेशय् स्वयादिसँ, मिजं मिसा दक्व बराबर जुइ मला, दक्वसियां ज्या याइ, प्रगति जुयाच्वन नि। झी चाहिँ अथे मखु, झी छि महिला छम्ह शिक्षित जुल कि पुरा परिवार, पुरा समुदाय शिक्षित जुइगु, पुरा देश शिक्षित जुइगु। अय्जूगुलिं झीसं शिक्षा जुल, ज्या जुल र थ्व आन्दोलनय् नं पिहां वयेमाः नि मिस्त। आः वइच्वंगु नं दु, जितः एकदम खुसी लगे जू। छाय्कि झी थीथी थासय् स्वयादिसँ, मां समूह धाइ, भौमचा पुचः दु, जिगु हे टोलय्, जि माकःगुलि टोलय् भौमचा पुचःलय् नं दु जि ला। भौमचा, म्ह्याय्मचा पुचः धाइ, थथे यक्व यक्व दये धुंकल छु। तर अन भतिचा चाहिँ जागरणया कमी दु, राजनीतिक हिसाबं मरु। अले छु धाइ धाःसा राजनीति यायेमाः धाइ, थ्व राजनीति मखु छु, थ्व जननीति खः। झीसं याये, मिस्तय्सं याये, राज धइगु ला कर्पिन्त शोषण याये, दबे याये जुल का। थ्व आइपिसं यानाच्वंगु राजनीति जुल का, झीसं ला जननीति याये नु दे। मला, झी छगू समुदायलय् च्वंपिन्सं, झी थःगु बांबांलाःगु खँय् हुर्के जुइपिन्सं, व संस्कृति, व सम्पदा झीगु पति स्यने नु ले, नेवाः संस्कृति सम्पदा समग्र नेपालीत स्यने नु ले, दक्वसित स्यने नु। मला, थ्व स्यनीबलय् वय्कःपिन्सं नं छु धाइ धाःसा, ए, थ्व नेवाः सम्पदा ला जिमिगु नं खः, संस्कृति सम्पदा त उपत्यकातय् जक मखु नि, वय्कःपिन्त नं अंगाले यायेगु झीसं वातावरण दय्के नु। थ्व चाहिँ मिस्तय्सं चक्क फइ छु। मिजंतय्‌सं, मिस्तय्‌सं चक्के फइ, अले थ्व चाहिँ झीगु हिम्मत झीसं यायेमाः धइगु चाहिँ जि चाहिँ दक्व सकल तताकेहेँपिन्त चाहिँ थ्व चाहिँ जिं आह्वान यानाच्वना। हजुर। पक्का नं, छिसं धयादी थें यानातुं हे दक्वसिगु नं समग्रले थः न्ह्यःने छम्ह प्रतिनिधिया रूपं छिपिं न्ह्यःने वनीबलय् अप्वःस्यां हे टार्गेट ला थःत हे जुइ नि। हजुर, मखु ला, हजुर। जुन व खोकनाया पति काण्डले भाइरल रूपं आकन्त छौ लाठीचार्ज याःगु पति व खँ त वल नि। हजुर। धायेबलय् जस्तै कि खंक खंक हे समुदायले ला थुलि याये फुपिन्सं। हजुर। व्यक्तिगत रूपं नं पक्का नं आकन्त चाहिँ न्ह्यःने मवनेमा धकाः आकन्त पति पलाः लिचिलिउ ज्या, आकन्त पलाः पनिउ पति ज्या, अजाउ ज्या च्वं दु कि मरु, आकन्त गुलि तक थ्व ज्या न्ह्यःने वनेत थाकु अःपु गय् खः छु धयादी ला? जस्तै छौ, लाइक, कोटेसन दु, "God help those who help themselves." मतलब झीसं थःम्हं थःत सुनां हेल्प यात, उइत चाहिँ भगवानं न्ह्याम्हस्यां हेल्प याइ मला। न्ह्याःवने झी मिसा जुयाः चाहिँ थाकु चाहिँ तसकं थाकु खः ला। जिं चाहिँ अःपु नं मखना, थ्व थाना थाकु। There are lot of challenges. यक्व च्यालेन्जेस दु, थुके पर्सनली छित एकदम लाइफै थ्रेटनिङ खः थ्व, लाइफै रिस्क दु। जितः यक्व थ्रेटनिङ त नं वल ला। It was like, जस्तै पचली भैरव केसय् झी उपत्यकाय् झी मेयर जुं नं हे बांमलाक कयादिल। मला वय्‌कःपिन्त पर्सनल च्यालेन्ज रूपं कयादिल। थ्व जक मखु, धाइल खः, मिडिया चाहिँ छिं ओपनली नवायेमा ज्यू का छु धया धाइ छु, दक्वस्यां धाइ, अथे धाइ छु। छि मिसा जुयाः थथे याये ज्यू ला? मिसा जुयाः फेसबुकय् अपाय्‌सकं एक्टिभ जुयाः पोस्ट याये ज्यू ला? छि मजिल का भतिचा। नि थ्व चाहिँ वइ छु। थ्व पलाः, थ्व पलाः चाहिँ रोके यायेत चाहिँ एकदमै जुल मला। हजुर। थ्व सोसियल मिडिया नं छिं उखुन्हु बालाजुया केसय् नं, जिमि बालाजुया चाहिँ उखुन्हु आन्दोलन जुल, अनसन लिपा चाहिँ मनूतय्‌सं नयेगु त्वनेगु त्वःताः हे छि ज्यानय् माइमारे यानाः चाहिँ थः अधिकार खोजे याःबलय् नं सरकारं थथे प्यले यानाच्वंगु दु मला, जबकि सर्वोच्चया आदेश दु मला। थ्व इमिगु पति निजी सम्पत्ति चाहिँ काये मते नि, लुटे याये मते धयाः रोके यानातःगु दु। अय्‌नं मज्यूबलय् जिमिसं हानं छौ आन्दोलन यानागु दु बालाजुइ। उबलय् नं चाहिँ झीसं रामवीर मानन्धरय् पुरा गुण्डापिं वल छु। मन्त्री नं वय्‌कः ला आदरणीय दाइ हे खः ला, भतिचा द चाहिँ भतिचा एकदम स्ट्रेट फरवर्ड धाइ छु, छं गयो ठार ठार नवइ भतिचा माने, जिं मान याना, बांलाःपिन्त मान याउ खः, मला मान सम्मान दक्वसित याउ, मिसा मिजं दक्वसित याउ, मला झीत छुं नं फरक मजू। तर सुनां चाहिँ बांमलाःगु ज्या याइ, उइत चाहिँ झीसं स्टप चाहिँ यायेमाः नि। झी च्यालेन्ज जुयाः चाहिँ न्ह्यःने चाहिँ उइत चाहिँ इजिली चाहिँ व ज्या याके मज्यू, झीसं चाहिँ अब्स्टेकल तयेमाः। थ्व मतलब कि झीगु हे कमजोरी जुइ। उबलय् व यानाच्वनाबलय् नं मला वय्‌कलं जितः पर्सनली कयाः, वय्‌कःपिं काय् खानदानय् लगे जुल का पुरा मला छि। खानदानय् लगे जुयाः जिगु सोसियल मिडिया, जिगु फेसबुक साइटय् लाक्व इनबक्सय् नं लाक्व पाक्व च्वयाः, फोटो तयाः, एकदमै व यात छु, व ह्यारेस यात छु। तर जि ला छौ एजुकेटेड मनू जुयाः जितः ला खासै फिलिङ जुइ मखु, छाय्‌कि झी जब पब्लिक फिगर जुइ थ्व धइगु ला झीत वय्‌कःपिन्सं ला फ्री नं पब्लिसिटी यानाच्वंगु दु, जिं ला थथे नं काइ। तर जिगु परिवारं नं याना काइ मखु नि, जिगु समुदायं नं याना काइ मखु नि, छाय्‌कि झीगु नेवाः समुदाय न्ह्याक्व धाःसां छम्ह मिसां यानाच्वनीबलय् नि, भौमचा जुयाः जान्ने का धयाः धाइ छु। अझ म्ह्याय्‌मचा चाहिँ भौमचा जुल कि छिसिके जान्ने जुइ का। मखु ला, न्ह्यागु नं खः, यक्व स्यू का, यक्व सः का धयाः धाइ छु। झी मिजं पासापिन्सं नं यक्व धाइ छु। झी समुदायं नं मतलब यक्व धाइ छु। जि गन गन वनी नि, अले छकः निकः छु लगे जुइ धाःसा, हे, थ्व धाय्‌का गुलि जुयाच्वन, जि नं जान्ने जुल थें च्वं थें, थथे फिल जुइ छु। तर छौ चाहिँ छु प्राउड जुइ धाःसा, ठिकै जु, जि जान्ने सुन्ने जुयाः ला दक्वस्यां न्यनाच्वने नि, मखु ला। अवश्य। धयाः व नं छौ च्यालेन्ज जुइ छु लाइफय्, मखु ला। हजुर। जि थुलि जान्ने सुन्ने मजूसा ला, इमिसं ला याइ जितः ला धाइ मखु नि, अर्डिनरी जूसा। थ्व नं फिल जुयाः चाहिँ गन गन चाहिँ जितः चाहिँ दुनेनिसें चाहिँ जि आफै चाहिँ सेल्फ मोटिभेटेड चाहिँ जू छु थुके चाहिँ। हजुर। तर थ्रेट चाहिँ एकदमै व जुल, जस्तै छितः आः थथे या, अय् या, मला परिवारया थ्रेट जुल, सोसियल मिडिया जुल, पासापिन्सं नं धाइ, तर अय् जूसां नं यक्व चाहिँ सपोर्टिभ नं दु। अले जस्तै छिकपिं थेंपिं केहेँपिं दु। अले उके जूलिं नं जितः एकदमै चाहिँ जि थुके यानाः छिकपिंपाखें नं यक्व इन्स्पायर चाहिँ जू का जि। हजुर। यायेमाः धयाः चाहिँ लगे जू का। हजुर, लिचिल मज्यू, चले याउ पाइला, डेस्टिनेसनय् थ्यंकेमाः धयाः चाहिँ दु का। हजुर। छिनाप खँ ल्हानां नं अझै खँ ल्हाये मगाःनि थें नं जूसां तं थौं इलं चाहिँ झीत चाहिँ बिदाया फ्वनेत्यंगु जूगु कारणं चाहिँ जिं छितः न्यने मफुगु, अले छितः तये मास्ति वःगु ल्यं पुलं छुं दःसा बचा हाकलं धयादिसँ ले। हजुर। छिं ला दक्व खँ हे न्यने धुंकल, जिं नं दक्व धाये सिधल थें च्वं। तर छौ चाहिँ छु धाये धाःसा आः चाहिँ झी चाहिँ थ्व अस्तित्व पहिचानया लडाइँ अन्तिम लडाइँ खः। झी देशय्, झी नेपाल धइगु देश जुइ ला मजुइ ला जुइ, छुं जुयाः चाहिँ झी थौं मिस्त चाहिँ सुंक च्वन कि। उकिं झी मिस्त नं छौ चाहिँ छौ पावर खः धयाः चाहिँ झी पिहां वयेमाः, संगठित जुइमाः, छेँय् ज्या नं दु हे दु, मला प्लस उके लिपा झी समुदायया लागि, झी पहिचानया लागि आः छकः मिस्त छकः हाकनं छकः पिहां वयाः चाहिँ काय्‌नुसा अधिकार काय्‌नुसा, झीत अटोनोमी काय्‌नु, स्वायत्तता काय्‌नुसा, झी भाषा तजिलजि बचय् यायेनु, झी मनूतय्‌त यायेनु, समग्र नेपालया चाहिँ समग्र हलिंयागु सेवा यायेनु, काय्‌नु पिहां वनेनु धयाः चाहिँ दक्वसित चाहिँ आह्वान याये। यक्व यक्व सुभाय्। हजुर, छितः लिमला लिमला थन तक झायाः थःगु मनय् खँ, अले थःम्हेस्यां यानाच्वंगु अनुभवत छिसं कनादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय् छितः नं, अनिता जी, जितः सःतादिल, अथे दक्व समग्र टिमयात नं, अथे नेवाः एफएम झी मिसायात न्ह्याबलें नं झी जुयाः चाहिँ च्वनाच्वने फयेमा, अथे झी दथुं न्यनाच्वनादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त नं जिगु यक्व यक्व चाहिँ सुभाय् देछानाच्वना, यक्व यक्व सुभाय्। हजुर, थथे हाकनं इलं झीत चूलाकल धकाः धाल धाःसा हाकनं नापलायेगु पचः बिसें थौं धाःसा छिनाप बायेगु जुइ। थौंयात बाय्, जय मांभाय्, सुभाय्। हजुर। न्यनामि भाजु मय्जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जय् झी मिसा ज्याझ्वः। थौंया ज्याझ्वलय् साथ बीया निंतिं जि अनिता छिकपिनिगु न्ह्यःनेसं वयाच्वनागु खः धाःसा प्राविधिक रूपं जितः ग्वाहालि यानाच्वनादीगु दु पासा सरानापाखें। थौंया ज्याझ्वलय् जितः पाकथं झायाः ग्वाहालि यानाच्वनादीगु दु झी नेवाः मिसा अभियन्ता वय्कः विद्या श्रेष्ठजु। थौंया ज्याझ्वःपाखें जि अनितायात नं छिकपिनिगु न्ह्यःनेसं बायेगु उजं बियादिसँ। हजुर, थौंयात थुगु ज्याझ्वःसं बाये त्यनागु दु। हजुर, थौंयात बाये, सुभाय्, जय मांभाय्।